जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन व्लॉग वीडियो में। कैसे हो आप सब, कमेंट करके बताहू संगवारी हो। मैं भी एकदम बढ़िया हूँ, स्वस्थ हूँ और एकदम मस्त हूँ। और आप सबला बहुत बहुत धन्यवाद है भाई, जोन आप सब मोर जन्म दिवस में इतना सारा, बहुत सारा मया दुलार दे हो, उम्मीद से कहीं गुना ज्यादा। और ये आप सबके मया दुलार है जोन मैं चाहत हूँ कि मोर ऊपर पूरा जीवन भर बने रहे भाई। इंस्टाग्राम में मैं बहुत सारा, मतलब, कमेंट मन के, बहुत सारा जोन बधाई दे रहिस, ओकर मन के रिप्लाई नहीं कर पाए हूँ, ओकर लिए क्षमा चाहत हूँ। और मैं आज ओकरे सेती ही वीडियो बनावत हूँ। अभी 2 दिन बहुत ज़्यादा व्यस्तता हो गे रहिस हे करके, तो आप मन के इसने मया दुलार ला देखथो ना, तो मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो, काबर कि एक फैमिली के बाद आप मन ही हो जो हमर पूरा क्रिएटर मन के लिए फैमिली रथो। तो मोर पास बोले बर शब्द नहीं है, मैं निशब्द हूँ, फिर भी आप सबला दिल से बहुत बहुत धन्यवाद। मोला बहुत खुशी होइस आप मन के इतना अगाध मया दुलार ला देख के। तो और आज हमर मन के प्रोग्राम घलो हे संगवारी हो, हमन हा आज जावत हन हमर गांव के पास मंदिर खिलोरा हे वहाँ। तो क्षमा चाहत हूँ, अभी वीडियो मन बहुत लेट लेट से आवत हे, काबर कि ना प्रोग्राम मन कंटिन्यू हो जावत हे और समय नहीं हो पाए संगवारी हो। व्लॉग बनाए बर बना डरबे, पर ओला एडिट करना है, थंबनेल अलग से बनाना है, ओकर बर बिल्कुल भी समय नहीं बच पावे। तो ओखर लिए मैं दिल से सॉरी बोलत हूँ, क्षमा चाहूँ। तो मोला पता है इतना बेसब्री से आप मन हा इंतज़ार करत रहथो व्लॉग वीडियो कब आही कहिके, लेकिन अभी बहुत लेट लेट से आथे। तो आज हमन हा वहीं जाबो संगवारी हो। मोर बर्थडे के 2 दिन बाद मैं हा ये व्लॉग ला बनावत हूँ, काबर कि 2 दिन तक एती ओती में बहुत व्यस्तता हो गे रिहिस हवे। और आप मन ला एक विशेष बात बतात हूँ, आज हमर घर एसके गजपाल भाई घलो आवत हेवे। पूरा नाम तो मोला नहीं पता है भाई के, बस एसके गजपाल करके है क्रिएटर, यूट्यूब क्रिएटर है। इंस्टाग्राम में भी बहुत अच्छा अच्छा कंटेंट, मतलब, बनाथे भाई ह, वीडियो वगैरह डालत रथे। और भाई तो कोई परिचय के मोहताज नहीं हेवे, आप सब जानत हव। तो बड़ दिन के भैया हा आहूँ आहूँ कही करत रहिसे, लेकिन कहीं न कहीं मैं व्यस्त हो जात रहूँ, समय नहीं हो पात रहिसे। और जब मोला समय मिले तो भैया हा, तो फाइनली आज आवत हेवे इंटरव्यू के सिलसिला में। तो आही तब फिर मिलबो और आप मन ला भी मैं मिलाहूँ। तो तब तक के लिए फिर बने रहो आप सब। तो फाइनली भाई ह हमर गांव पहुंच गे रिहिस संगवारी हो। घर ढूंढे में थोड़ा परेशानी होइस हे, लेकिन पहुंच गे रिहिस हेवे। तो भाई से मिलके तो बहुत अच्छा लगिस, बहुत मजा आइस। चलो फिर आप मन आगे वीडियो के आनंद। वैसे तो यहाँ पे सब कोई मौजूद है। जय जोहार आप सब कोई ला। जय जोहार। और आप मन दिखाए के प्रयास करूँ कि देख सकते हो किस प्रकार से इंकर मन के पूरा उपलब्ध है यहाँ पे। आप मन बहुत सुंदर तरीके से सजाया हुआ है, देख रहे हैं। कुछ इस प्रकार से यहाँ पे घर भी है। तो हमर ग्राम सगनी के जो रामायण कार्यक्रम हवे, उकर जम्मो टीम हमर साथ मौजूद हवे, जम्मो बहन मन हमर साथ भी मौजूद है। तो बारी बारी से सब कोई से गोठ बात करे के प्रयास करबो। पहली सब कोई के परिचय लेथन कि का नाम है, कौन गांव के रहोइया है। वैसे तो सबो कोई हिंचे के रहोइया है, लेकिन फिलहाल एक बार तो सबसे पहले स्वागत है आप मन के, परिचय लेथन। मोर नाम अंकिता साहू। जी। और एकर रहोइया कहाँ के हवे? मैं सगनी में रहिथों और ढोलक बजाथों। जी। आप मन के नाम है? मोर नाम लोकेश्वरी सेन है। जी। मोर टीम में मुख्य भूमिका है गायिका के। जी, जी। और कथावाचक भी हूँ। जी। अच्छा, आप मन के जो टीम है ओकर नाम थोड़ा सा बताइए। हमार टीम के नाम है जय महामाया बालिका निर्मल जस एवं मानस परिवार, जी। ग्राम आनंद धाम सगनी, तहसील धमधा, जिला दुर्ग, छत्तीसगढ़। जी, जी। आप मन के स्वागत है, नाम बताओ। मोर नाम है लोकेश्वरी साहू। जी, और मैं सगनी रहिथों। अच्छा, ठीक। काय करथो आप मन वादन? मैं कोरस या फिर झुनझुना बजाथों। चलो, बढ़िया। आप मन के भी स्वागत है। मोर नाम रोमन निषाद है, मैं ढोलक बजाथों। अच्छा, ठीक। कहाँ के रहोइया? सगनी। सगनी के। आप मन के स्वागत है। मोर नाम दीपिका साहू है और मैं बैंड बजाथों, साथ में कोरस भी कर लेथों। बिल्कुल, आप मन तो चिन्हते हो संगवारी हो, सोशल मीडिया में भी वायरल है बहन हा, और ये भी बहन हा सोशल मीडिया में वायरल है। तो कुछ इस प्रकार से इकर मन के टीम हवे। अच्छा, आप मन चालू कब से कर रहे हो, बताए के प्रयास करो। हमन हा बड़ साल हो गए भाई, 15-16 साल ले ज्यादा घलो हो गए है। ऐसे का? सब फोर्थ फिफ्थ क्लास में रहिस तब से। एकदम नान नान रहे हो मतलब? छोटे छोटे। अच्छा, ठीक, ठीक। तो संगवारी देख सकते हो कुछ इस प्रकार से इकर मन के टीम जो चलत हवे। और बहुत सुघर टीम हावे, बहुत ही जबरदस्त कार्यक्रम आप मन ला देखे ला मिलत रहिथे। और लगातार सोशल मीडिया में भी इहर मन के आईडी हावे, ओमे भी व्लॉग वगैरह बनावत हे, है ना? तो कुछ इस प्रकार से टीम है। तो चलो फिलहाल अब गोठ बात के सिलसिले ला चालू करते हैं। हमारे गांव में भी आपके स्वागत है। जी, आपके भी बहुत बहुत स्वागत है। और वही मन जुड़े रहे तो गायन वादन होवत रहे। जी। तो हमू मन जुड़त गए धीरे धीरे, वहीं से ही रुचि है, इसे मान के चलो। अच्छा, तो कार्यक्रम से पहले, जैसे कभी कार्यक्रम में जात हो तो ओकर से पहले काय करत रहो अपन? कुछ नहीं, पढ़ाई लिखाई, हमन सब फोर्थ फिफ्थ क्लास से जुड़े हन, तो पढ़ाई से ही जुड़े हुए, फिर कलाकारी में जुड़े हैं। जी, मतलब देख देख के ही सीखे हो इसे? भाई मन बताथे। मतलब एकदम कोर्स वोर्स तो नहीं करे हो? नहीं, अभी भी आथे भाई मन बताए बर मोला। ऐसे का? हाँ। आप मन के वीडियो तो बहुत वायरल रहिथे, पैड बजावत वाला। और आप मन के आईडी के नाम बता देते हो एक बार। मोला वीडियो, ओमा भी 33,000 सब्सक्राइबर है। जी। और इंस्टाग्राम में भी वैसने ही 1 लाख 56। जी। 56 नहीं है, ज्यादा ही ओकर ले। मोला याद नहीं है। जी, जी। हाँ। तो बहुत अच्छा खासा इकर मन के सोशल मीडिया हैंडल कैसे करथो, ओला मैनेज कैसे करथो, तेला बताए। तो प्रोग्राम वगैरह से आथे ना, अभी हमर तो कंटिन्यू रथे प्रोग्राम मन ह, तो प्रोग्राम से आए के बाद में थोड़ा नींद ला कॉम्प्रोमाइज करके, जी, जी। पूरा नहीं करके, कॉम्प्रो करके, थोड़ा सा टाइम निकाल करके वही में थंबनेल बनाना है, वही में वीडियो एडिट करना है, वही में व्लॉगिंग करना है, तो ऐसे करके सब मैनेज होथे। अच्छा, आप मन ला सपोर्ट कैसे मिलथे? जैसे कि आप मन लगातार कार्यक्रम में जाथो, तो ओला में सपोर्ट आप मन ला कैसे मिलथे? सपोर्ट तो फुल रथे भाई, सब मस्त सपोर्ट करथे। सबके आशीर्वाद ही, ग्रामवासी के, हमर पेरेंट्स मन के करके ही हमन आज जतेक झन भी जानथे, आज ओकरे मन के आशीर्वाद से ही। हाँ। अच्छा, लोगन आप मन ला देखत हवे फिलहाल, और कतनो झन मन बोलथे कि लड़की मन ला ये नहीं करना चाहिए, वो नहीं करना, बहुत सारा चीज है। आप मन ह फिलहाल एक पोजीशन में हव, है ना, तो कुछ संदेश देना चाहो, कुछ बोलना चाहो? नहीं, बिल्कुल, जहाँ बात आथे लड़की मन ला आगे बढ़ाए के, बिल्कुल मोर विचार है भाई, लड़की मन ला आगे बढ़ाओ। सेल्फ डिपेंड होना बहुत जरूरी है लड़की मन ला, जो कि आज हमन कहीं न कहीं करत हन अपन साथ, अपन फैमिली ला लेकर के, अपन खुद के खर्चा लेकर के। तो मैं तो कहना चाहूँ, लड़की ला सिर्फ घर तक ही सीमित नहीं रखना चाहिए, बाहर भी निकलन दो। और गांव के सोच रथे भाई, चूंकि हमन ये गांव से हन तो पहले से घुटे हुए हन, लड़की ला यहाँ नहीं जाना है, वहाँ नहीं जाना है, बाहर। तो संगवारी हो, फाइनली ये रहिस हमर आज के कलाकार मन हा, जिकर मन से आप मन ला मिलाए के प्रयास करे हन, रूबरू कराए के प्रयास करे हन। उम्मीद करता हूँ आप मन ला वीडियो अच्छे लगिस होही। जाती बिराती में कुछ बोलना चाहत हो दर्शक मन से आप मन? बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। आप मन सोशल मीडिया के माध्यम ले मतलब अगाध मया दुलार देथो। और मतलब चाहूँ जब तक हमन कला क्षेत्र से जुड़े हुए हन, जीवन पर्यंत आप मन के मया दुलार इसने बने रहे। जी। बस। संगवारी हो, कलाकार के लिए कला बहुत बड़े चीज होता है। आप मन कुछ बोलना चाहते दर्शक मन से? बहुत बहुत धन्यवाद भैया यहाँ आज आए बर, अउ भैया ला फुल सपोर्ट करू संगवारी हो। बहुत बहुत धन्यवाद। तो बहन मन के इंस्टाग्राम आईडी वगैरह और सोशल मीडिया के आईडी वगैरह जो है आप मन ला बताए के प्रयास करे हूँ। उम्मीद करता हूँ आप मन हा भरपूर मया दुलार सपोर्ट दो, वैसे तो देते छो आप मन हा। तो उम्मीद करता हूँ आप मन ला वीडियो पसंद आइस संगवारी हो। अगर यूट्यूब में अगर वीडियो देखत हो तो यूट्यूब ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला प्रेस कर लो, ताकि कोई भी वीडियो का नोटिफिकेशन पहुंची सबसे पहले आप मन तक। अगर आप मन फेसबुक पेज में वीडियो देखत हो तो फेसबुक पेज ला फॉलो जरूर कर लो। मैं मिलता हूँ आप मन से इही तरह के दूसरा इंटरेस्टिंग वीडियो के साथ। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जी। गए पैंड कोरस। जी, और आप मन भी सोशल मीडिया में लगातार चलत हावो, लोगन मन ला कुछ बोलना चाहो, अपना मया दुलार देथे ते मन ला? बहुत बहुत धन्यवाद जम्मो संगवारी मन ला, इसने मया दुलार बनाए रखू। जी, तो संगवारी हो, ये तो पावन ग्राम सगनी में हमन अभी मौजूद हवन। बहन मन के कार्यक्रम में कौन कौन पसंद करथो, कौन कौन देखथो और अभी तक सोशल मीडिया अकाउंट्स में कौन कौन देखे हो, कमेंट करके जरूर बताओ। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन हमर लोकेशन में। हमन आए हन मंदिर खिलोरा, एला बोलथे बीच खिलोरा। आज बहुत जल्दी प्रोग्राम चालू हो गई है संगवारी हो। सेटिंग करे है खूब हो दिन तो 1 घंटा हो गया। एकर बाद वाले खिलोरा में आए रही त 1-1.5 घंटा में ही कुचर कुचर वाला। त माछी मन घलो आवत मोर ब्लॉग में, देख लो दर्शन। चल खड़े से ना, चल, चल। तो अभी चालू करबो संगवारी हो, ये देख सेटिंग वेटिंग हो गई हम लोग। तो चलो अपन चल ना वो वो दे सामने में दुकान, किराना स्टोर, मंदिर खिलोरा। बड़ मच्छर संगवारी हो यहाँ पे, बड़े बड़े रे। लंबा है ना? हाँ, एक बार निवेदन है, गुड्डी की मम्मी और पापा आ जाइएगा। हाँ, चलो, निवेदन है, जल्दी आओ। पापा कहाँ हैं ओकर? हाँ, आदरणीय प्रेम सिंह भैया जी, आपसे भी निवेदन है, आप आ जाइएगा। हाँ, राई का कहना है का? डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका खेला ले वो सब खेला।